टेप बाल ते दिले ना वो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैच नंबर 9 इन सीरीज़ जो देशी बी ऐं मोहम्मद अमीन 11 जे विच में मोहम्मद अमीन 11 जे कैप्टन टॉस खटे ऐं पहिरियां बैटिंग करण जो फ़ैसिलो कयो आहे। 3 ओवरनि जे मुकमल थियण ते टोटल स्कोर तव्हांखे ॿुधाईंदासीं। स्कोर छा थियो नवीद? 3 में 43 स्कोर था दोस्तों। रिज़ल्ट थोरो ॿुधाइजो ऐं लाइव खे कंदा हलो शेयर त जीअं ॿिया दोस्त बि ॾिसी सघनि हे अॼु वारो मैच असांजो। बहादुर आहे बॉलर ऐं नओं बैट्समैन आहे इरफान। ख़ासि के तमामु दिलचस्प मुक़ाबिलो। शॉर्ट पिच बॉल हुयो जंहिंजो भरपूर फ़ाइदो वरितो इरफान। चेंज ऑफ पेस हुयो बहादुर जो। बेहतरीन प्लेयर मौजूद आहिनि ॿिन्ही टीमुनि में। बेहतरीन कमबैक, बेहतरीन बॉलिंग जो मुज़ाहिरो बहादुर जो ऐं देशी बीअ जे बॉलरनि जो। महिरबानी सभिनी दोस्तनि जी जेके असांखे हिन वक़्तु ॾिसी रहिया आहियो। रिज़ल्ट सही आहे। दा मोलाई फ्याज़ भाऊ, महिरबानी भाऊ कुर्ब। बेहतरीन शॉट हिन दफ़े इरफान जो। इरफान जेको मोस्ट सीनियर ऐं एक्सपीरियंस बैट्समैन आहे। हिन वक़्तु पंहिंजी टीम जो सहारो बणियल इरफान। Once again, what a shot! वालेकुम सलाम अदा अरबेलो खान सीड़ा सुमेर बुगिया वेलकम भाऊ सभिनी जो। बोल्ड करे छॾियो हिन दफ़े बहादुर। लेग स्टम्प यकीनन ज़ाहिर हुयो ऐं उन जो बॉल खूब फ़ाइदो वरितो। जीअं असांजो दोस्त नवीद आउट थियो हुयो साॻी तरीक़े सां इरफान भी आउट। लेग स्टम्प। हाँ वसीम इरफान बाबा आउट थी वियो हाणे। अचो छो न था, किथे आहियो? शायदि चेयरमैन साहब इरफान आउट थी वियो। लेग स्टम्प जेको आहे बोल्ड थी वियो। नओं बैट्समैन आहे सदाम गैल। तमामु घणे अरसे खां बाद में अॼु एक्शन में नज़र आयो आहे। Whoa! Wow! What a shot! गेल जो काफ़ी अरसे खां बाद मां अॼु छको ॾिठो आहे। भाऊ जावेद सलामती जी संगत वसीम ऐं साईं मोलाई फ्याज़ अहमद बुगियो। अदा 4 ओवर स्कोर आहे 67। मोहम्मद अमीन 11 जो। राकेश भा वेलकम भाऊ। Up in the air.
फील्डर आहिनि हेठां ॾिसो छा थो थिए ऐं ओ सुठी कोशिश पर ॿिन्ही पासनि रन आउट जो बि चांस हुयो, कैच बि मिस थी वई। सुठी कोशिश बॉलर जी ऐं कीपर जी, पर कैच वठण में नाकाम ऐं रन आउट थियण जो पिणु चांस हुयो, पर उहो बि थी वियो मिस फील्डिंग। मज़र मीराणी वेलकम भाऊ। ज़ूम धूम ॿुधायो था वसीम कीअं रिज़ल्ट? ऑफ साइड खां आहे ॿाहिरि बॉल ऐं एम्पायर आहे असांजो अॼु आसिफ़ सोलंकी, लेग एम्पायर आहे नसीर रांझाणी। एक्स्ट्रा रन्स अॼु 1 रन जो इज़ाफ़ो स्कोर में। कैच तमाम बेहतरीन फील्डिंग अनिल जी, तेज चाट हुई ऐं ओतिरी सुठी कैच कई दोस्त। शायद काथे आ भाउ अची छो नथो ग्राउंड ते? काथे आ भला अचां खण? अरबिलो खान सेड़ो अरबिलो खान सेड़ो भाउ बाबर शाह जी टीम नाहे, असांजो इंटरसिटी सीरीज़ आहे। असांजे शहर जी टीमूं आहिनि, बाबर शाह बाकराणे साइड जो आहे। व्हाट अ शॉट, तमाम वॾो छक्को इरफान जो। ह्यूज सिक्स। नो बॉल ऐं हिन दफ़े वरितो खूब फ़ाइदो इरफान। 4 रन्सूं, नो बॉल फ्री हिट। नए रूल मुताबिक़ बॉल पिच ते न किरियो। हिन दफ़े हुयो बहितरीन बॉल। भाउ यार थोरो फेरायूंसि था त वरी रिज़ल्ट अॻिते पोइ थी वञे कैमरा खे, इन जे करे ॿिए दफ़े कोशिशि कयूं था तव्हांखे कैच ॾेखारींदासीं। शॉर्ट पिच ऐं लो डिलीवरी हुई, 1 रन जो इज़ाफ़ो। गुलाम फरीद पंवर वेलकम। सारंग सुमरो वेलकम, एक्स चेयरमैन। कट करे छॾियो आहे, हिन दफ़े पॉइंट में मिलंदियूं 4 रन्सूं।